सखरमाख में गुम कयल सॻियूं वासी शागिर्द सजाद मंगणेजो ऐं हिंगोरजा मां गुम थी वियल ॿिनि नौजवाननि करीम ॾिनो मंगणेजो ऐं तकियुला मंगणेजो जी वापसी लाइ वारसनि ऐं मंगणेजा बिरादरी पारां एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। तफ़सील सिकंदर अली तुनियो जी इन रिपोर्ट में। सखर मां 18 ॾींहं अॻु खंबे गुम कयल सॻियूं वासी शागिर्द सजाद हुसैन मंगणेजो ऐं हिंगोरजा मां पुरसरार नमूने गुम थियल ॿिनि नौजवाननि ॻोठाणनि करीम ॾिनूं मंगणेजो ऐं तकियुल्ला मंगणेजो जे वापसीअ लाइ हिंगोरजा में वारसनि ऐं मंगणेजा बिरादरी जे माण्हुनि पारां मशर चौक खां प्रेस क्लब ताईं एहतिजाजी रैली कढी धरणो हयो वियो। एहतिजाज कंदड़नि आवाज़ टीवी न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो त तकीयुल्ला पुटु मोहम्मद इस्माइल जो छंछरु ॾींहुं 11 तारीख़ घरों लिखता आया शहर मुझो पुटु उतां गुम थी विया। पोइ ख़बर न आहे त कहिड़े पासे। पोइ लेटर जे ज़रिए सुबुह जांच हली आहे त घोसपुर ऐं कशमोर जे हिते विच ते लेटर ॿुधाइनि था असांखे पंहिंजो पुटु वाज़ाइफ़ खपे। कल्ह उतां शहर आयो सुबुह सां 12 खां पोइ ख़बर न आहे त छोकिरो काॾे वियो न का। असांखे राति मोटी घरु आयो सुबुह 7:40 ते काल मामे यार मोहन ॾे आई अथसि। उन ते काल ते असांखे सॼी रिपोर्ट मिली वई। चई बाबा मामे खे चई त मामा मां क़ैद में आहियां। हाणे उहो छोकिरो मुंहिंजो क़ैद मां इहो बि कोन ॿुधाईंदो बाबा मां फलाणे शहर में आहियां। सजाद मंगणेजो हिकु पुरअमन शहरी आहे, हिकु शागिर्द आहे जेको पंहिंजे रोज़गार लाइ सिंध पुलिस जी भर्ती लाइ वियो हुयो, जंहिंखे अॼु 18 ॾींहं थी विया आहिनि। अञा ताईं हुनजो को बि ॾस पतो न आहे हू किथे आहे। सजाद मंगणे जे आज़ादीअ लाइ जेके 26 अगस्त 2021 ते सखर टेस्ट ॾियण लाइ वियो। असां वसा वारनि खां जीअं त चीफ जस्टिस खां वॾे वज़ीर सैद मुराद अली शाह खां IG DG SP IG DIG सभी वसा दरगाह सां अपील था कयूं त जीअं सजाद मंगणे खे आज़ादु कयो वञे। असां इहा ई जेको आहे गवर्नमेंट खे आला अख़्तियारनि खे पाकिस्तान जे सभिनी आला अख़्तियार खे इहा ई गुज़ारिश कंदा त इन्हनि खे आज़ादु कयो वञे। अगरि जेकॾहिं काई चार्ज शीट आहे त उनखे बाइज़त बरी कयो वञे। एहतिजाज कंदड़नि IG सिंध DIG सखर ऐं ॿियनि वस वारनि खां मुतालबो कयो आहे त टिनी नौजवाननि खे फौरी तौर ते बाज़ियाब कराए वारसनि में पखिड़ियल बेचैनीअ खे ख़तमु कयो वञे। कैमरा टीम सां गॾु सिकंदर अली तुनियूं आवाज़ TV न्यूज़ हिंगोरजा।